नंबर कलम तो होई लेकिन नंबर होई रखा लंकवा में जाई करके लंकनी के मार लो अरे बगिया उजार दे लो अच्छा के मुआवल बगिया उजार दे लो अच्छा के मुआवल एगो पासी रह तरवा के पेड़वा पर चढ़ गई चाची पसिया तरवा के पेड़वा पर चढ़ गए भैया अब ऊपर से नीचे देखलस तो कहले कि आही दादा हई हतना ऊंच पर चढ़ गइल बानी ऊपर तार के पेड़ पर से नीचे गिरब त हमरा प्राण बची ना कहले कि ए हनुमान जी तार के पेड़ पर से नीचे यदि उतर जाई एक मन लड्डू जरूर चढ़ाई हनुमान जी कहले कि ठीक बा बेटा उतर जा पसिया घसकत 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 नीचे कुछ आई कहले हनुमान जी ओ बेरा ज्यादा ऊंचा पर हनी हो औकात से फाजुल गछ दे लड़नी हो ऐसे हमरा एक मन के औकात नहीं दू लवनी तारियो खेला और हमें कहीं कहीं उधार लग जाला अब 20 रुपया लोटा एक मन लड्डू कहाँ से चढ़ाई एक मन ना चढ़ाई तो 15 किलो जरूर चढ़ा दे हनुमान जी कहले कि ठीक बा बेटा वही तले उतर जा पसिया फिर घसकत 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 नीचे के नीचे जब आधा के आधा आ गए कहले हनुमान जी 15 किलो भी विशेष रहल हो हमारा खंडनिया लड्डू 1.25 किलो चढ़ेला 1.25 किलो जरूर चढ़ाई हनुमान जी उतनो पर खुश बानी कहनी ठीक बा पहले उतर जा बेटा पसिया लास्ट में उतर गइले कहले हनुमान जी नया से हम तार के पेड़ पर चढ़बो और ना हम तोरा लड्डू चढ़ाइबो और तो लंका में जाई करके कनी के मारलो बगिया उजार देला अच्छा के ब्याह जी ऐसा चतुर बाड़े अभी बरसात के दिन बा ब्याह जी ऐसा चतुर बाड़े की बरसात के दिन आई ई बाजार में चल गए बड़े महनार बाजार में इनका जाए के रहे दिल्ली महनार बाजार में जाके वर्षा पड़त रहे चिमकिली खरीद लिए जरा पन्नी कहल जाला ई चिमकिली पोलोथीन मन चिमकिली खरीद ले काहे ट्रेन में बचे खातिर खरीद के ट्रेन में चढ़ गए ट्रेन में हमहू रहनी हम कहली का हो ब्यास ई पन्नी काहे खरीद ल कहले बुरबक की है मार दे कहीं कहीं तोरा पहले बतावे के चाहल कि न चाहल हम कहली काहे काहे कोनो दिक्कत के बात बा यहां से दिल्ली तक भीतर जाएंगे हम कहनी काहे काहे पानी ले लो कहीं भी ना सकते इधर भी ना सकती है उधर भी ना सकती है भैया अच्छा शंकर राम मुखिया जी